आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पंकज कोहली। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क बंद होने करी श्री अमरनाथ जी दी यात्रा जम्मू थमां रोकी गेई। खराब मौसम दे चलदे पैहलगाम ते बालटाल थमां बी अमरनाथ यात्रा आरजी तौरा पर बंद ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें श्रीनगर च राश्ट्री जनजातीय महोत्सव दा उद्घाटन कीता। इस मौके उ'नें टीआरआई वूल वैब पोर्टल ते मौसमी प्रवास सरबंधी जीआईएस पोर्टल बी शुरू करोआए। रियासी जिला प्रशासन ने शिव खोड़ी श्रावण महोत्सव लेई बंदोबस्तें गी मुकदा रूप दित्ता ऐ। ते भारत दे विधि आयोग ने लोकें गी यूनिफार्म सिविल कोड दे सरबंधै च फर्जी व्हाट्सएप संदेशें ते फोन कालें खलाफ सोहगा सतर्क कीता ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। खराब मौसम करियै जम्मू दे आधार शिविर थमां कश्मीर दे दौनें बेस कैंपें तोड़ी अमरनाथ यात्रा रोकी दित्ती गेई ऐ। अधिकारिएं दस्सेआ जे अज्ज बडलै कुसै बी नमें जत्थे गी 3880 मीटर उच्ची पवित्र गुफा बक्खी जाने दी खुल्ल नेईं दित्ती गेई। जरनैली सिड़कै दी माड़ी हालत ते खराब मौसम दे चलदे जम्मू थमां अगड़ी बधने आह्ली यात्रा मुअत्तल करी दित्ती गेई ऐ। इस सरबंधै च होर जानकारी कन्नै साढ़े संवाददाता। श्रीनगर जम्मू राष्ट्रीय राजमार्ग पर लगातार वर्षा होने के कारण रामबन जिले के कपटेरिया मोड़ और मिहाड़ में पत्थर और पस्सिया गिर आने की वजह से राजमार्ग को बंद किया गया, जिसकी वजह से आज भगवती नगर जम्मू के बेस कैंप से किसी भी यात्री को घाटी की तरफ आने की अनुमति नहीं दी गई। घाटी में आज दूसरे रोज भी वर्षा हो रही है, जबकि पवित्र गुफा और पोश पथरी में कल शाम को हल्की बर्फबारी हुई थी। लगातार मौसम खराब होने की वजह से हजारों यात्री मुख्तलिफ यात्री निवास कैंपों में रोक कर रखा गया है। यात्रियों की सहायता के लिए मुकामी लोगों के अलावा सरकारी अधिकारी इनकी देखरेख में लगे हुए हैं। मौसम विभाग का कहना है कि इतवार की दोपहर से मौसम में सुधार आ सकता है। खुर्शीद पडरू, आकाशवाणी समाचार, जम्मू। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल श्रीनगर च राश्ट्री जनजाति उत्सव दा उद्घाटन कीता। सिन्हा होरें गरीबें, जनजाति आबादी दे लोकें ते ओकड़े लोकें दे सुखने गी पूरा करने दी केंद्र शासित प्रदेश दी वचनबद्धता गी फ्ही पक्का कीता, जिनेंगी पिछले केईं द्हाकें थमां उंदे अधिकारें शा वंचित रक्खेआ गेदा ऐ। जनजाति मामलें सरबंधी मैह्कमे पासेआ जनजाति आबादी आह्ले योग्य परोआरें गी प्रधानमंत्री आवास योजना तैह्त 40,000 मकान दित्ते जाने न। लेफ्टिनेंट गवर्नर होरें इस मौके जनजातीय मामलें सरबंधी मैह्कमे दिएं किश पैह्लकदमिएं गी बी शुरू करोआया, जिंदे च टीआरआई वूल वैब पोर्टल ते मौसमी प्रवास सरबंधी जीआईएस पोर्टल शामल न। सिन्हा होरें इस मौके जनजाति समुदाय दे कारीगरें ते उद्यमिएं पासेआ स्थापित कीते गेदे पंडालें दा दौरा लाया ते लाभार्थिएं गी स्मार्ट उपकरण सौंपे। जनजाति मामलें सरबंधी विभाग दे सचिव डाक्टर शाहिद इकबाल चौधरी होरें केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च जनजाति समुदाय दे कल्याण लेई प्रशासन पासेआ कीती गेदी केईं सारी पैह्लकदमिएं बारै जानकारी सांझी कीती। उनें इस किस्मै दे सैह्योग लेई जनजाति मामलें सरबंधी केंद्री मंत्रालय दा आभार बी जताया। रियासी दिएं जिला विकास कमिशनर बबीला रकवाल होरें रियासी च श्री शिवखोड़ी तीर्थ स्थान पर लग्गने आह्ले सालाना शिवखोड़ी श्रावण महोत्सव लेई बंदोबस्तें गी कल मुकदा रूप दित्ता। इस महोत्सव तैह्त शिवखोड़ी रनसू च औंदी 10 जुलाई शा लेइयै 28 अगस्त तगर हर सोमवारें भगवान शिव दी भक्ति ते पूजा आह्ले कार्यक्रमें दा आयोजन कीता जाना ऐ। इस दरान भजन कीर्तन आह्ले बड्डे कार्यक्रम, धार्मिक क्हानियां सनाने, भजन सनाने दे मुकाबले, धार्मिक फिल्मां दस्सने दे कार्यक्रम, चित्रकारी आह्ले मुकाबले ते प्रदर्शनियें बगैरा दा आयोजन बी कीता जाग। डिप्टी कमिशनर होरें सीनियर अधिकारिएं कन्नै इस सरबंधै च लाई गेदी बैठक दरान सब्भनें लोड़चदे बंदोबस्तें बारै चर्चा कीती। डोडा दे जिला विकास कमिशनर विशेष पाल महाजन होरें डीसी दफ्तरै च ग्रामीण विकास मैह्कमे दे आला अफसरें कन्नै इक बैठक लाइयै महत्वै आह्ली स्कीम स्वच्छ भारत मिशन ग्रामीण तैह्त चला करदे कम्में दी समीक्षा कीती। उनें जिले दे सब्भनें 443 ग्राएं मोड़ें गी खुल्ले च शौच थमां मुक्त बनाने लेई ग्रामीण विकास विभाग दी सराहना कीती। महाजन होरें साफ सुथराई आह्ले स्वच्छता अभियान गी इक स्थायी अभियान बनाने आस्तै एह्दे च पंचैती राज इदारें ते मकामी लोकें गी शामल करने पर जोर पाया। उनें जिले च घर-घर जाइयै कूड़ा किचरा किट्ठे करने आस्तै मेहनत कन्नै कम्म करने ते इनें कम्में दी लगातार अमलावरी ते निगरानी करने लेई बी आखेआ ऐ। सांबा दे डिप्टी कमिशनर अभिषेक शर्मा होरें जनौरें खलाफ अत्याचारें गी रोकने आह्ली कमेटी एसपीसीए दे कम्मकाज दी अपनी प्रधानता च लाई गेदी बैठक दरान समीक्षा कीती। डिप्टी कमिशनर होर, जेह्ड़े के एसपीसीए दे चेयरमैन बी हैन, होरें जिले च सोसाइटियें दे पूरे पराते तौरा पर कम्म करने दे महत्वै पर जोर पाया। उनें जनौरें दी भलाई बेह्तरी लेई कनून च दस्सी गेदिएं पंज गल्लें गी यकीनी बनाने ते उंदे पर कोई अत्याचार नेईं होऐ, इस करियै मौजूद सब्भनें मैह्कमें दे अफसरें गी निर्देश जारी कीते। उनें जनौरें दी भलाई बेह्तरी आस्तै उद्योगें गी उंदी कारपोरेट समाजी जिम्मेदारी तैह्त गतिविधियें गी यकीनी बनाने लेई बी आखेआ ऐ। रजौरी दे जिला विकास कमिशनर विकास कुंडल होरें जिले च प्रधानमंत्री आवास योजना शैहरी तैहत हासल प्रगति दी इक बैठक लाइयै समीक्षा कीती। बैठक गी जानकारी दित्ती गेई जे स्कीम तैहत कुल 2155 घर बनाने दे लक्ष्य चा 933 घरें गी पूरे पराते तौरा पर बनाई दित्ता गेदा ऐ। कुंडल होरें सरबंधत अधिकारिएं गी आखेआ ऐ जे ओह् घरें आह्ली इस स्कीम दी कामयाब अमलावरी आस्तै सकारात्मक नजरिये कन्नै कम्म करन। अफसरें गी तय लक्ष्यें गी हासल करने ताईं तनदेही कन्नै कम्म करने लेई बी आखेआ गेआ ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दिएं खबरें कन्नै पंकज कोहली। भारत दे विधि आयोग ने इक बरोबर नागरिक संहिता, यूसीसी, दे सरबंधै च फर्जी व्हाट्सएप मैसेजें, फोन कालें ते स्नेह खलाफ लोकें गी सोहगा कीता ऐ। इक बयानै च कमीशन ने साफ कीता ऐ जे ओह्दा इ'नें लिखे गेदे स्नेह, फोन कालें जां फ्ही कुसै बी ढंगै कन्नै भेजे जा करदे संदेशें कन्नै कोई सरबंध नेईं ऐ। आयोग ने दस्सेआ जे लोकें गी किश फर्जी फोन नंबर भेजे जा करदे न, जिनेंगी भारत दे विधि आयोग दा नंबर दस्सेआ जा करदा ऐ। कमीशन ने लोकें अग्गें अपील कीती ऐ जे ओह् सोहगे रौह्न ते पुख्ता जानकारी आस्तै सरकारी सूत्रें पर भरोसा करन। स्हेई ते पक्की जानकारी ताईं लोकें गी विधि आयोग दी सरकारी वैबसाइट दिक्खने दी अपील कीती गेई ऐ। जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा होरें जल जीवन मिशन तैह्त चला करदे कम्में कारवाइयें दी समीक्षा करने आस्तै कल अपने दफ्तरै च मुतलका अफसरें कन्नै इक बैठक लाई। बैठक गी जानकारी दित्ती गेई जे 272 स्कीमें तैह्त कुल 736 कम्में चा 733 दे टैंडरें आह्ले कम्में गी नबेड़ी दित्ता गेआ ऐ ते 680 कम्में गी अलाट करने परैंत 301 दा कम्म जारी ऐ, जिंदे चा अज्जै तोड़ी 54 कम्में गी तोड़ चाढ़ी दित्ता गेआ ऐ। श्रीमती लवासा होरें अफसरें पर जोर पांदे होई आखेआ जे हर घर तगर नलकें राहें पीने आह्ला पानी पजाने दे लक्ष्य गी मित्थे गेदे समें च हासल करने लेई ओह् तनदेही कन्नै कम्म करन। उ'नें मुतलका अधिकारिएं गी निर्देश जारी करदे होई आखेआ जे ओह् कम्में गी तौले सिरे चाढ़ने आस्तै ओह्दी रफ्तार बधाई देन। बपार गी उबड़ा चुक्कने आह्ले जम्मू कश्मीर ट्रेड प्रमोशन संगठन ने डीजीएफटी, एफआईईडी, ईसीजीसी, भारती डाक, एपीईडीए, स्पाइस बोर्ड, वालमार्ट वृद्धि, जेके बैंक ते एसबीआई दे सैह्योग कन्नै कल रामबन च डीएलईपीसी मिंबरें, जिला सतह दे अफसरें, कारीगरें, उद्योगें, बंज बपारें आह्ले संगठनें ते निर्यातकें आस्तै इक दिनै आह्ले निर्यात सरबंधी जागरूकता ते ई-कामर्स आनबोर्डिंग कार्यशाला दा सरिस्ता कीता। चीफ प्लानिंग अफसर डाक्टर कस्तूरी लाल हुंदी प्रधानता च लग्गी दी इस कार्यशाला च उ'नेंगी निर्यात सरबंधी सरकारी स्कीमें ते बक्ख-बक्ख माली ते इंश्योरेंस आह्लियें स्कीमें बारै जानकारी दित्ती गेई। किट्ठे गी संबोधित करदे होई श्री कस्तूरी होरें आखेआ। ये जो वर्कशॉप रखा है, इसका मेन ऑब्जेक्टिव था कि जो हमारे जहाँ का लोकल प्रोड्यूस है, जैसे हनी है, सुलाई हनी है, पीस है, अनारदाना है, क्विंस है, इन सभी जो लोकल प्रोड्यूस को सिर्फ अपने डिस्ट्रिक्ट तक ही महदूद ना रखना, बल्कि इन चीज़ों को प्रमोट करके हमें एक्सपोर्ट लेवल तक उसको पहुँचाना है। जेकेटीपीओ ने हमें बहुत सारी ऐसे चीज़ों का गाइड किया, बेनिफिशरीज को, फार्मर्स को अवेयर किया कि वो किस तरीके से अपने प्रोडक्ट्स को नेशनल नहीं बल्कि इंटरनेशनल लेवल तक भी ले जा सकते हैं। जिले च गैर कनूनी ढंगै कन्नै रेत बजरी कड्ढने आह्ले कम्मै पर रोक लाने लेई पुट्टी जाने आह्लियें गैंईं पर गल्ल-कत्थ करने आस्तै उधमपुर दे डीसी सचिन कुमार वैश्य होरें कल अपने दफ्तरै च सरबंधत अफसरें कन्नै लग्गी दी इक बैठक दी प्रधानता कीती। उ'नें गैर कनूनी खनन खलाफ दनक बी बर्दाश्त नेईं करने आह्ली नीति अपनाने पर जोर भरेआ। उ'नें एसडीएम ते तसीलदारें गी निर्देश जारी करदे होई आखेआ जे ओह् चानचक्क छापे मारने दे कन्नो-कन्नी सभनें बनकदियें थाह्रें पर नाके बी लान। पुंछ दे एडीडीसी मलिकज़ादा शराज उल हक होरें 2023-24 ब'रे दे कैपेक्स बजट दे अंदाजे आह्ली प्रक्रिया दी समीक्षा करने आस्तै सरबंधत मैह्कमें दे अफसरें कन्नै लग्गी दी इक बैठकै दी प्रधानता कीती। इस मौके एसीडी ते एसीपी होरें जनाब हक होरें गी चला करदे तरक्की आह्ले कम्में ते होर दूइयें परियोजनाएं दी स्थिति बारै जानकारी दित्ती। एडीडीसी होरें ग्रामीण विकास मैह्कमे ते होर दूए सैक्टरें च चला करदे कम्में दी समीक्षा करदे होई उ'नेंगी तैह् समें दे अंदर-अंदर पूरा करने पर जोर भरेआ। उ'नें बीडीओएं ते इंजीनियरें गी निर्देश जारी करदे होई आखेआ जे ओह् तनदेही कन्नै कम्म करदे होई लक्ष्यें गी बेल्ले सिर हासल करन। डोडा दे गुंदना आह्ले प्राथमिक सेह्त केंद्र आसेआ तसील गुंदना दे उच्चे प्हाड़ी इलाकें च सेह्त जागरूकता ते मैडिकल जांच आह्ले कैंपें दा सरिस्ता कीता गेआ, जिंदा मकसद उच्ची धारें पर रौह्ने आह्ले ओकड़े खानाबदोश लोकें तोड़ी पुज्ज बनाना हा, जिनेंगी सेह्त दिक्खभाल आह्लियां स्हूलतां हासल नेईं होआ करदियां न। एह् कैंप हिला धार, हंद पत्थर धार ते युंगवान धार इलाकें च लोआए गे ते इस दौरान खानाबदोश लोकें दी सेह्त दी जांच सनें एनसीडी ते टीबी बगैरा दी जांच बी कीती गेई। सेहत मैहकमे दी टीम 4 शा 5 घैंटे पैदल टुरियै इ'नें इलाकें तोड़ी पुज्जी ते इस दौरान उ'नें 110 शा मते खानाबदोश लोकें दी सेहत दी जांच कीती ते उ'नेंगी मुफ्त दवाइयां बी दित्तियां। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।